हमेशा से गरीब अउ मजदूर किसान, ओकर मन के हक के बात करे हवय, ओकर मन के लड़ाई लड़े हवय। आज शिवसेना परिचय के मोहताज नहीं है, मैं भले परिचय के मोहताज हूँ, तो आप मन ला अपन परिचय मैं बता दूँ। मोर नाम संतोष यदु है, रावणगांव के रहइया हूँ, कोई ज्यादा दूर के रहइया ना हों, आप मन के गांव के पास के रहइया है। आप मन ला लगत होही ये संतोष यदु कहाँ लागे, आज चुनाव आगे तो ये अचानक से आके खड़ा हो गए, तो नहीं दाई हो, नहीं दादा हो। संतोष यदु जो है 4.5 साल से, 4.5 साल, 5 साल से लगातार शिवसेना के बैनर तले गांव, गरीब, मजदूर और किसान मन के हक अधिकार के लड़ाई में लड़त हवं, आंदोलन करत हवं, बलौदाबाजार जिला में आंदोलन करत हवं, सुहेला में आंदोलन करे, रावण में आंदोलन करे, कई जगह में धरने प्रदर्शन करे, सुहेला में 4 दिन के अनशन भी करे मैं। यही सब मांग ला लेके, रोड के मांग, पानी के मांग, गली के समस्या, कीचड़ के समस्या, ऐसे बहुत सारा समस्या, बेरोजगार मन के समस्या, ये सातों कंपनी में बेरोजगार के समस्या। काबर कि ये कंपनी परदेसिया मन ह आके बस बस गए, अउ जम्मो हमर छत्तीसगढ़िया मन बेरोजगार हो गए। अउ औने पौने भाव में सबो झन के जमीन ला ले ली। अब किसान के पास न जमीन हेवय, न किसान के पास नौकरी हेवय। अब किसान का करी? किसान के भूखों मरे के दिन आ गए। त आज छत्तीसगढ़ में अतेक लोहा, सोना, चांदी, हीरा, खदान, पथरा, आज का चीज के कमी नहीं है छत्तीसगढ़ में। ओकर बाद भी आज छत्तीसगढ़िया मन ला पलायन करे लगत हे। आज छत्तीसगढ़िया मन महाराष्ट्र जाथे खाए कमाए ला, कोई पूना जाथे खाए कमाए ला। तो ये सब चीज ला देखे मिलत हे। तो आज छत्तीसगढ़िया मन के राज हमला लाना है और छत्तीसगढ़ राज हमला बनाना है। छत्तीसगढ़ है तो छत्तीसगढ़िया के राज घलो लाही। ओकर बर धनुष बाण, तीर कमान हमर चुनाव चिन्ह है, वो तीर कमान में ही बटन दबाओ और बटन दबा के आप मन के अपन लइका ला विधायक बनाओ, ताकि हमन ह अच्छा से विकास कर सकबो और गांव के लिए हमन काम कर सकबो। फिर कई आदमी बोलथे, "संतोष यदु विधायक बन जाही, तो फिर हमला का मिलही?" ऐसे भी कई आदमी बोलथे। तो मैं ओला कहना चाहत हूँ, मैं विधायक बनव चाहे मत बनव, वो बाद की बात है। आप मन के आशीर्वाद मिलही, आप मन मोला आशीर्वाद दो, तब जाकर के मैं विधायक बनहूँ। लेकिन ओकर पहली मैं एक चीज कहना चाहत हूँ, गांव गांव में घूमत हूँ, गली गली घूमत हूँ, आम जनता से मिलत हूँ, एक एक व्यक्ति कर मिलत हूँ। अउ विधायक बने के पहली मोला बताओ, का समस्या है? कोई भी समस्या होही, कोई नौकरी से निकाल दी, कोई ठेकेदार अगर पेमेंट नहीं देवत है, कोई भी समस्या है, चाहे कोई भ्रष्टाचार की समस्या है, जेन भी समस्या होही, मोला बताओ, मैं ओकर लिए लड़े बर तैयार हूँ। अउ ओला मैं लड़हूँ और लड़ के ओला दिलाए के भी मैं ये करहूँ। ओकर बाद तुमन ला अगर लगही, तो मोला वोट दे दो तुमन। कोई भी समस्या होवय, हर एक समस्या के लिए मैं लड़ाई लड़त हूँ। जो पाम्पलेट आप मन के हाथ में हवय, विस्तार से, ओला खाली समय में आप मन पढ़ लो, ये संतोष यदु कहाँ ले आगे और ये का का काम करे हवय, सबो चीज ओमा लिखाए हवय। जते कंपनी है, सबो कंपनी के मैं खिलाफ हवं। सबो कंपनी में मजदूर मन के हक अधिकार के लड़ाई मैं लड़त हूँ। वो कंपनी मन ला मैं मांग करत हूँ कि जतेक बेरोजगार हमर भाई बहिनी हवय, जेमन ह पढ़े लिखे हवय लेकिन बेरोजगार घूमत हे, ये मन ला नौकरी मिले। अब बाहर ले जो परदेसिया ते लेके आए हवस, जेकर जेकर प्लांट ला चलवावत हस, ये परदेसिया मन ला निकाल बाहिर कर, ये मन सब अपन अपन प्रदेश में जाए और वहाँ के मुख्यमंत्री एकर व्यवस्था करे नौकरी के। भाई, यहाँ हमर अधिकार है। ये छत्तीसगढ़ में जते कंपनी है, छत्तीसगढ़ में जते सरकारी नौकरी है, वहाँ केवल छत्तीसगढ़िया और या बेरोजगार आदमी मन के ओमा हक हवय, ओला मिलना चाहिए वो नौकरी, लेकिन ओला नहीं मिलत हे। ये जम्मो परदेसिया मन ह बाहर ले ला ला के आदमी मन ला बसा दे हवय और ये वसुंधरा मन ला ही पूरा नौकरी ला देवत हे, जेकर कारण हमर पढ़े लिखे हमर भाई मन आज बेरोजगार घूमत हे। एकर लिए मैं लगातार आवाज बुलंद करत हूँ, लगातार ये मन ला आंदोलन के माध्यम से मैं आवाज उठावत हूँ। अभी 15 सितंबर के मैं अनशन में बैठने वाला रहेंव यही मांग ला लेके, लेकिन ये शासन प्रशासन और ये लबरा सरकार, ये दोनों सांठगांठ करके मोला अनशन के परमिशन नहीं दी। एसपी मोला लेटर भेजिस, बोलथे, "संतोष यदु, परमिशन नहीं दिया गया है, तुम अगर बैठोगे अनशन में, तुरंत तुमको गिरफ्तार कर लिया जाएगा।" तो मैं आप मन से पूछत हूँ, आज महात्मा गांधी के रास्ता में अगर आके कोई आदमी अनशन करना चाहथे, शांतिपूर्वक आंदोलन करना चाहथे, ओकरो लिए आज परमिशन नहीं देवत हे सरकार ह। तब कैसे करना चाहिए? तो एकर सेती मैं कहत हूँ, अभी मैं कोई पद में नहीं हूँ, अभी आप मन के लइका हूँ, गरीब के लइका हूँ, मजदूर के लइका हूँ, गरीब के दुख का होथे, पीरा का होथे, दर्द का होथे, एला मैं जानत हूँ, एला मैं जानत हूँ। ये आदमी मन नहीं जाने, ये मन तो पैदा होए तब से करोड़पति, एकर मन के बाप तो कोनो नेता है, जतेक उम्मीदवार खड़े है, कोई उम्मीदवार ठेकेदारी करत है, कंपनी मन में एकर मन का ठेका चलत हे, त एमन कंपनी के खिलाफ तो बोले नहीं सके। काबर? कंपनी के खिलाफ बोले त एकर ठेका बंद हो जाही, है नहीं? तो मैं एक मजदूर हूँ, मैं मजदूर हूँ, मोर ठेका नहीं चलय, ना मोर पेट्रोल पंप नहीं है, ना मोर क्रेशर नहीं है। मैं एक गरीब के लइका हूँ, एक मजदूर के लइका हूँ। हेमाली करने वाला, गरीबी करके, मजदूरी करके मोर बाप ह मोला पाल पोस के बड़े करे हे। अउ अतेक काबिल मोला बनाए हे कि आप सबो झन के मैं आवाज ला ये पूरा विधानसभा में बुलंद कर सकूं। ऐसे करके मोला यहाँ बनाए गए। तो आप सबो झन के आशीर्वाद ले बर बड्डी गांव में मैं आया हूँ। जम्मो झन से मैं चरण छू करके हाथ जोड़ के निवेदन करत हूँ कि ये लबरा मन के बात में मत आहू। ये जम्मो लबरा मन का करही, दारू धर के आही, पैसा धर के आही, अउ हमला बोलही, "ये दू चेपटी दारू ला ले ले, ये पैसा ला ले ले, अउ ते हमला वोट दे।" त मैं ये कहिथंव, आम जनता के, आज हमर गरीब मन के का हमर अतने औकात हे का? ये छत्तीसगढ़िया हमर मन के अतने औकात हे? दू चेपटी दारू, 500 पैसा, का एमा हमन अपन ईमान ला बेच देबो? त आप सबो झन से हाथ जोड़ के निवेदन हे कि कोई भी दारू अगर दिही, पैसा दिही, समझ ला वो भ्रष्टाचारी आदमी हे। भाई, आज तोला खरीदत हे, कल 5 साल तक तोला बेचही। बिल्कुल मैं आप मन से हाथ जोड़ के निवेदन करत हूँ, जेन भी लालच दिही, ओला बिल्कुल वोट मत दो। काबर आज वो करोड़ों रुपया पैसा खर्चा करत हे, त कल करोड़ों रुपया वो कमाही, अब कोई काम धंधा वो करे नहीं। आज तुमन देख लो, लेकिन मैं गरीब के लइका हूँ, मोर से दारू, पानी, पैसा के आशा मत करहू, काबर मैं कुछ नहीं दे सकूँ। मैं सहयोग से लड़त हूँ, आप एक मोला सहयोग करत हे, सातों फैक्ट्री के जतेक मजदूर यूनियन हे, ये भाई मन मोला सहयोग करत हे, ये मन चंदा कर करके मोला पाम्फलेट छपवा के देवत हे, बैनर छपवा के देवत हे, हर एक आदमी मोला सहयोग करत हे बस। कि तैं लड़ भाई, ईमानदार आदमी ला ही विधायक बनना चाहिए, ऐसे कहिके मोला टिकट देवाए हे भाई। मैं कोई करोड़पति आदमी नो हूँ, अगर आप मन ला पता होही कि विधायक के टिकट कोई आम आदमी नहीं मिले, ये तो पैसा वाला मिलथे, और या तो मजदूर मन के और गरीब मन के लिए लड़ने वाला जो आदमी है, जुड़े हुए आदमी, एला टिकट मिलथे। तो मोला कैसे टिकट मिल गए? मैं तो गरीब के लइका हूँ, मजदूर के लइका हूँ, तो मैं एकर मन बर लड़ाई लड़त हूँ 4.5 साल से लगातार। एकर सेती मोला टिकट मिले हवय। मौका मिले हे, आप मन के पास के गांव के लइका हरव, कोई दूर के आदमी नो हव, छत्तीसगढ़िया हव, ये के मूल निवासी हरव। त मोला तुमन ह सहयोग करो। ये परदेसिया मन जो आके खड़ा कर दे हे, आज एक झन व्यक्ति हे भाई, जेन आदमी गांव का गली गली घूमत हे अउ अपन आप ला बोलथे कि मैं छत्तीसगढ़िया हूँ, छत्तीसगढ़िया के हक अधिकार ला मैं करता हूँ। तो मैं ये कहता हूँ, आदरणीय जी, ये छत्तीसगढ़िया हे, तो छत्तीसगढ़िया टिकट काबर नहीं देवत? परदेसिया काबर टिकट देवत हे? सही बोलत हँव नहीं? ठेकेदार ला काबर टिकट देवत हे? आज खड़ा करे हे, विधानसभा में ओला टिकट दे हे भाई। वो आदमी के श्री सीमेंट, इमामी सीमेंट, दुनिया भर के कंपनी ओकर ठेका चलत हे। अउ वो आदमी आके गांव गांव में दारू बंटवावत हे, कोई पैसा देवत हे, तो ऐसे प्रकार के खर्चा करत हे। तो एकर बात में हमला नहीं आना है, है ना? हम ठेकेदार के आदमी नो हन, हम ठेकेदारी नहीं करन, हम मजदूर और गरीब के हक अधिकार पर हम लड़ने वाला हन। तब बिल्कुल ये मेरी तीर कमान रही आप सब, दारू पानी के भोरहा में मत आहू। ये आदमी मन जम्मो झन बेचत हे भाई, ये मन बेच दिही, ये लबरा मन के भी मत आहू, और दोबला के बात में घलो मत आहू। ये लबरा दोबला सब मिले हुए हवय। एकर मन के बात में बिल्कुल नहीं आना है। ये मन ह लबारी मार मार के तीन बार सरकार बना ली। आम जनता तरसत हवय, बार बार किसान मांग करत हे, अब तो कर दे दादा, मैं तीन तीन बार ले सरकार बना दे, अब तो 2100 रुपये कर दे धान की कीमत ला, 300 बोनस ला दे दे। तो ये दोबला मन का करथे, जैसे चुनाव आथे एक साल के बोनस ला डाल देथे। हम किसान खुश हो जाथन कि अब तो बोनस ला दे दी, हैं? अब हमन बटन दबा के जिता देथन। अउ फिर तहन ओकर बाद मांग करथन, त एमन का कहिथे कि छत्तीसगढ़ ह जो है कर्जा में चलत हे, छत्तीसगढ़ करा पैसा नहीं है सरकार करा, ऐसे कहिके तरह तरह बात करके हमर मांग ला पूरा नहीं करे। ई लबरा मन बोले रहिस कि हर एक आदमी के खाता में 5-5 लाख रुपया आही, कहाँ है 5 लाख रुपया? 5 रुपया नहीं आया अभी तक। जब मांग करे, रिकॉर्डिंग ला पूरा लेके लबरा मन का बोलथे, खाता खुलवाओ। आज घर घर खाता खुल गए, नान नान लइका के खाता खुल गए, लेकिन अब गरीब आदमी है, मिनिमम बैलेंस हम कोई रखे नहीं सके। भाई, मिनिमम बैलेंस बैंक ह कहाथे 500 रुपया तो रखना अनिवार्य है। तो आदमी 500 रुपया रखे नहीं सके, बेचारा मन निकाल लेथे, तो बैंक ह हर महीना ककरो 200, ककरो 100 रुपया से काटत हे पैसा ला। बताओ, ये लबरा मन ह काबर लबारी मारथे? अउ लबारी मार मार के मन सरकार बनाथे। एला ए बार ए मन ला जवाब दे ला पड़ही। ये सबो दोगला मन ला, लबरा मन ला छोड़ करके शिवसेना जो मजदूर अउ गरीब मन के हक अधिकार के लड़ाई लड़त आवत हे हमेशा से, 33 साल से। ये कोई नया पार्टी नो हे, 33 साल छत्तीसगढ़ में हो गे शिवसेना ला, जेन लड़त हवय, अउ 53 साल पूरा ऑल ओवर इंडिया में हो गे। माननीय आदरणीय स्वर्गीय बाला साहब ठाकरे जी एला चालू करे। लेकिन ये लबरा अउ ये दोगला, ये दोनों मिलके माननीय धनंजय परिहार जी ला एमन फंसा दे रहिसे, अउ झूठा मर्डर केस में एमन ह जेल में डाल दे रहिसे। काबर? एमन डर्रा गे रहिसे, एमन ला डर हो गे रहिसे। काबर के शिव सैनिक गांव गांव फैल गे रहिसे। जतेक एकर मन के कार्यकर्ता नहीं हे, ओकर ले ज्यादा कार्यकर्ता शिवसेना के रहिसे। एमन ला डर रहिसे कि छत्तीसगढ़ राज अलग होही, तहां वो चुनाव होही अउ तहां शिवसेना के सरकार बन जाही। अउ वही समय चाहत रहे, ओकर सेती छत्तीसगढ़ राज बर माननीय धनंजय सिंह परिहार ह पूरा छत्तीसगढ़ के गांव गांव में दौरा करिस, लाखों आदमी ला इकट्ठा करके दिल्ली में जा करके दिल्ली के जो सरकार हे, भाजपा सरकार उस समय दिल्ली में बैठे थे, आदरणीय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी, जेकर से जाके मांग करिस कि हमर छत्तीसगढ़ राज्य अलग कर, तबे हमर छत्तीसगढ़ के विकास होही। ऐसे भी शिवसेना मांग करिस, लेकिन ये दोगला मन का बोलथे, हमर पार्टी अलग करिस छत्तीसगढ़ बोलथे, हमर पार्टी अलग करिस बोलथे। लेकिन मैं बोलता हूँ, शिवसेना मांग करिस हे, तब तो प्रधानमंत्री जी छोड़िस हे, फेर अलग करिस हे। जेन प्रकार से लइका ला भूख लागथे, लइका रोथे, तभे तो दाई ह दूध पिलाथे ना। सही बोला था, गलत बोला? तो वैसने प्रकार के शिवसेना गांव गांव जा करके आदमी मन ला समझाइस कि छत्तीसगढ़ राज अलग होना चाहिए और छत्तीसगढ़ राज बर हमन ला लड़ना चाहिए। अउ लड़िस अउ लड़ करके जा करके माननीय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी करा ये मांग ला करिस। अउ अटल बिहारी वाजपेयी जी वो अच्छा प्रधानमंत्री हे, जेन ह हमर मांग ला जायज समझिस, जायज समझ करके छत्तीसगढ़ राज अलग के घोषणा करिस, हैं? तो मांग तो शिवसेना करिस ना, हालांकि अलग वो करिस हे भाई, लेकिन वो समय प्रधानमंत्री रहिस तो ओकर अधिकार हे, वो तो करना वही तो हे। जेन प्रकार से आज आप मन देखा तो शिक्षा कर्मी वाले मन कतेक आंदोलन करिस, बार बार आंदोलन करिस, लाठी खाइस, जगह जगह लाठी के दौड़ा दौड़ा बेचारा मन ला मारिस। अउ जेन जग पावे तेन जगह मन ला गिरफ्तार कर ले, कई प्रकार के आंदोलन लड़िस ओमन ह। एकर बाद आज मुख्यमंत्री रमन सिंह ह, अब बोलही ये लबरा ह कि मैं करे, मैं ऐसे करे, तो तैं मांग करिस तभे करे रे दादा, कि फोकट में कर देस तैं ह। तो वही प्रकार से छत्तीसगढ़ राज ला अलग करे में शिवसेना के बहुत बड़े भूमिका हे भाई। लेकिन आज ये लबरा, ये दोगला मन भुला गे। आम जनता ला आज ये मन ह छत्तीसगढ़िया मन ला बेवकूफ बनाना चाहत हे भाई कि ये राज ला हमन अलग करे अइसे कहिके। लेकिन शिवसेना हमेशा से हक और अधिकार की लड़ाई लड़िस। छत्तीसगढ़ राज हम लोग बनाए हैं और छत्तीसगढ़ियों का राज हम लोग लाएंगे। तो एक स्थिति में आप सब झन ला बोलत हंव कि बलौदाबाजार विधानसभा क्षेत्र क्रमांक 45 ले आप मन के लइका खड़े हे भाई संतोष यदु, एला बिल्कुल एक तीर कमान में वोट दो और बिल्कुल देखा फिर मैं कैसे करत हंव तेला। ये लबरा दोबरा मन के राज मैं खत्म कर दूं और सच्चा और छत्तीसगढ़िया मन के राज मैं ला के दिखाऊं। एकर लिए आप सब जी से मैं हाथ जोड़ के विनती करत हंव, एकर मन के चक्कर में मत आहू, ठेकेदार के चक्कर में मत आहू। ये जम्मो जतना प्रत्याशी हे, 10 प्रत्याशी खड़े बलौदाबाजार विधानसभा में, ये सब्बो प्रत्याशी बिजनेसमैन हे, बिजनेसमैन, करोड़ों रुपया के एकर मन के टर्नओवर हवय। एकर मन के टारगेट हे, कोई 10 करोड़ खर्चा करही, कोई 20 करोड़ खर्चा करही, लेकिन आप मन के लइका अंदर खड़े हे, जेन 10,000 के भी करब। लेकिन मैं गरीब हूँ, ये पूरे सहयोग से मैं लड़हूँ। ये आदमी भिखारी हे, जनता डहान ला दिखा। मैं आप लोगों से एक चीज बोल रहा हूँ, चुनाव लड़े बर पैसा नहीं चाहिए। ये चुनाव ला ये दोबरा मन महंगा करे हे भाई। चुनाव ला खर्चीला ई मन करे हे। दारू पैसा दुनिया भर बांट के। चुनाव लड़े बर पैसा नहीं लगे। एकरे मन के कारण सच्चा आदमी राजनीति नहीं आ सके और सच्चा आदमी चुनाव नहीं जीत सके। ये लबरा मन के ही बोलबाला होथे। फिर पैसा के अगर बात करे तो मैं आप ला ज्यादा दूर के उदाहरण नहीं बताऊं, ये पास के उदाहरण हवय। अगले बार ई विधानसभा ले हाथी चौक में खड़े रहिस अशोक जैन, खड़े रहिस, नहीं खड़े रहिस? अशोक जैन के पैसा के कमी नहीं, करोड़पति आदमी हे। इही खड़े विधानसभा। पैसा के कमी नहीं है, 10 करोड़ से ज्यादा पैसा वो खर्चा करिस, पैसा के नदिया बोहा दिस, लेकिन का जीतिस का वो आदमी ह? नहीं जीतिस। 18,000 वोट मात्र पाइस ओ। काबर? पैसा से कोई आदमी नहीं जीता चुनाव ला। दूसरा चीज, आप मन ला लगत होही, शिवसेना तो एक छोटे से पार्टी है, ये कहाँ ले जीत सकही, एला वोट देबो तो हमर वोट कट जही। तो मोर भाई हो, अगर ऐसे समझ सोचहू तो कैसे चलही? अरे तैं तो सोच, कम से कम मोर वोट ला मैं एक ईमानदार ला दूँ, हारे चाहे जीते, हैं? अपन ईमानदार ला मैं अपन वोट ला दूँ, हो सकथे कहीं ओकर किस्मत होही, जीत जाही, है नहीं? ये सोच के बिल्कुल दो। दूसरा चीज, आप मन ला लगत होही, ये छोटे पार्टी है, ये नहीं जीत सके, ऐसे होही। तो एक उदाहरण आप मन ला बतावत हूँ, अगले बार के महासमुंद के आप मन नेट इंटरनेट में खोल के देखो, महासमुंद के विधानसभा चुनाव, जेमा छत्तीसगढ़ के प्रथम मुख्यमंत्री रहिस अजीत जोगी, जेन खड़े रहिस हे भाई महासमुंद से। का अजीत जोगी कोई छोटे मोटे नेता है? बहुत बड़े नेता है। पैसा ओकर का कमी नहीं है। काबर? जे समय छत्तीसगढ़ आज अलग होइस, एला मुख्यमंत्री बना दिस। मांग ला कोई अउ करिस, एला मुख्यमंत्री बना दिस। कहिथे नहीं, एक ठे कहावत है, सीका के टूटती अउ बिलई के झपटती, तैसने करके एला मुख्यमंत्री बना दिस। अउ एकर गुंडा राज चालू हो गे। विदेश में जाके अउ दूसर प्रदेश में जाके बड़े बड़े उद्योगपति के मीटिंग लिस, अउ मीटिंग लेके एमन का बोलथे, तुम छत्तीसगढ़ में आओ, मैं छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री, मैं तोला जगह दूहूँ, मैं तोला ऐसे करहूँ, तुम फैक्ट्री डालो, तुम ऐसे करो, ऐसे कहिके परदेसिया मन ला के बसा दिस। आज छत्तीसगढ़िया के बात करथे आदमी। अब वही समय से अरबों रुपया पैसा ला दबा के रखे हवे ह, वही पैसा ला आज खर्चा करत हे, वही पैसा ला आज बहावत हे दारू में। तो वो आदमी के पैसा कमी का नहीं है। तो ये हा महासमुंद चुनाव में वो पैसा ला खर्चा करिस, पूरा पैसा के नदिया बहा दिस। अउ भाजपा से वहाँ एक अउ खड़े रहिस हे भाई, वो पैसा खर्चा कर करके नदी बहा दिस। भाजपा करा भी पैसा कमी नहीं है। ये दोनों पार्टी पैसा बहुत खर्चा करिस, अउ दोनों पार्टी बड़े पार्टी है, ओकर बाद भी ये चुनाव नहीं जीत सकिस। तो चुनाव कौन जीतिस वाले? एक निर्दलीय आदमी। सोचो, आप मन लगत हे संतोष जी तो कैसे चुनाव जीत जाही? तो वहां से निर्दलीय आदमी, जेन ला कोई पार्टी टिकट नहीं दिस, जेकर पास एक कार्यकर्ता नहीं रहिस, ठीक है, एक डॉक्टर, छोटा सा डॉक्टर, बस आदमी मन के साथ वो व्यवहार बना के रखे रहिस, तो वो आदमी वहां चुनाव जीत गे, अउ अजीत जोगी चुनाव हरवा दिस वो आदमी। तो मैं तो, मोर तो मजबूती है मोर भाई। ये फोन कर रहे मोला तो शिवसेना टिकट दे हवे। अउ शिवसेना के ये विधानसभा में हजारों संख्या में कार्यकर्ता हवे। अउ कई आदमी आज भी है, जो शिवसेना ला दिल से आज भी चाहथे। बस ओला पता चलत देरी हवे कि शिवसेना खड़े हवे, वो बिल्कुल बटन दबा दिही। ऐसे हजारों कार्यकर्ता गाँव गाँव में हमर बसे हवे। ओकर मन करा हमन जात हवन, ओकर आशीर्वाद ला हमन लेवत हवन। अउ बिल्कुल ए दरी हमर जीत ए विधानसभा में होही। तो आप सबो झन से हाथ जोड़ के विनती करत हूँ, एक ईमानदार नेता ला चुनव, गरीब के लइका ला चुनव, मजदूर के लइका ला चुनव। अउ ये परदेसी मन जो बसाए हवय, परदेसी ला के यहाँ चुनाव लड़वावत हे जोगी ह, ये परदेसी ला वोट मत दो। काबर कि वो परदेसिया, आज देखो ना, हमर छत्तीसगढ़िया आदमी हमन जा चल देथन कमा खाए बर, पूना चल देथन, महाराष्ट्र चल देथन, का हमन वहाँ पार्षद के भी चुनाव नहीं लड़ सकन वहाँ जाके, एक भी पंच के चुनाव नहीं लड़ सकन हमन जाके। लेकिन हमर छत्तीसगढ़ के दुर्भाग्य कि आज ये परदेसिया मन पार्षद से लेकर के, पार्षद से अध्यक्ष तक, नगर पालिका अध्यक्ष, मेयर अउ विधायक, मंत्री अउ तो हमर ये राज के, ये छत्तीसगढ़ के मुखिया घलो परदेसी है। आज हमर छत्तीसगढ़िया के ये स्थिति है, ओला केवल एक पार्टी है जेन सुधार सकत है, वो हवे शिवसेना। अउ शिवसेना के तीर कमान, मांग रहा है हिंदुस्तान, ये नारा ला हमला बुलंद करे पड़ही। तो आप मन के लइका जागे भाई, अउ जम्मो गाँव में हम घूम घूम के प्रचार करने, आप सबो के आशीर्वाद ले बर आए हैं। काय समस्या है, तो आप सबो झन से हाथ जोड़ के विनती हवय, बिल्कुल मोला इधर ही सहयोग दो। अउ आपे मन के सहयोग से हमन चुनाव जीतबो, अउ तभे हम विकास अच्छा से कर पाबो। आज हम चुनाव पकड़ तो नहीं जीते, ए वीरेन, काम हम करें। पकड़ तो मोबाइल है वीरेन। पाम्पलेट में हवय, देख लो, बड़े बड़े आंदोलन हम करें, अउ वो आंदोलन के बदौलत हमला टिकट मिले हवय। तो ये तरी विनती हवय आप सबो से, बिल्कुल आप सबो झन हमला सहयोग दो, आप सबके आशीर्वाद के हमला जरूरत हवय। लाइट ला बढ़ा। हर हर, हर हर। जय भवानी। जय शिवानी। जय भवानी। जय शिवानी। शिवसेना जिंदाबाद। शिवसेना जिंदाबाद। संतोष भैया जिंदाबाद। संतोष भैया जिंदाबाद। संतोष भैया का क्या पहचान? तीर कमान, तीर कमान। आप सबो झन करा मैं अपन बात रखे हूँ। हर हर महादेव। अगर हर हर महादेव। आप सबो झन से विनती चाहत हूँ, मोर से कोई गलती होइस होही, अगर मैं कोई गलत बात अगर बोल दे हूँ, तो मोला क्षमा दो। अउ अगर मोर बात ह जरा सा भी अगर 1% भी सही लगिस होही, तब मैं आप सबो झन से विनती करत हूँ कि मैं खड़े हूँ आप मन के चौक में, बिल्कुल आ करके अपन आशीर्वाद मोला दो। मैं आप मन के आशीर्वाद लेना चाहत हूँ। आप सबो झन से विनती करत हूँ, दीदी हो, दाई हो, आप मन उमर हवो, थोकन मोर कर आ जाते हो, मैं आप मन के आशीर्वाद ले लेते हूँ। आपसे विनती हवे, अगर मोर बात अच्छा लगिस होही, अगर सिरतोन में लगिस होही कि हमर छत्तीसगढ़िया आदमी हे, हमरे च लइका हे, त आपसे विनती करत हूँ, सियान हो, आप सबो झन से विनती करत हूँ, आप सबो के मैं आशीर्वाद लेना चाहत हूँ, आप मन आशीर्वाद दो, तबे हम आगे बढ़बो। ठीक है, आ जाओ दाई हो, 2 मिनट आ जाते हो, 2 मिनट। हेलो।